रायगड पारवा गामेरे माई, टांडेरे माई, आछे कविजन आत उतर पड़े, वा। आछे विचार दिने, आछे बोध दिने। हमेन बी कळो, काई कळो कोनी। हमार गोटूराम महाराजेरो हमेन आसो एक संदेश आयो। वा रे वा। कि महाराज, वा वा। कोई हरत तमेन हमारे गामेन आयेर कृपा करो। वा वा वा। कोनी काई? हम काई असे गायक छेनी, कवि छेनी, करन के दिने। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै गुरवे नमः। सेवालाल महाराज की, जगदंबे मातोसरी की, जगत रे जगेरो राजो सेवा। गरीबे बाधो। जगत रो जगेरो रे। हमारे माधव यारे रे। चल भुंगाई काया हमारी वेळ झारे भाऊ। हा? वा भाई वा। जलम दिने रो स्वार्थ रे। आहा। वा रे वा। हा, टाइम कमीच महाराज। टाइम कमी छ। वा, वा। वेळ कमी छ, हमार महाराज के दिने। हा, सद्गुरु मारो भेद बतायो, कुणसे घरेती जीव आयो। जीव आयो। तन काया छोड जाय रे हंसा, कत जाण समायो। कत जाण समायो। हमार अवधूत महाराज भी के लागो। हा। गगन पर देश हमारो। ए, वा भाई वा। ए गगन पर। बोल, वा भाई वा। ए छेनी निरागुणी, छेनी निराकारी। ए छेनी सगुणी, छेनी जगहारी। गगन पर। वा भाई वा। आहा, गगने पर रे देश हमारो। वा भाई वा, वा। कोनी काई? हा, हा। छेनी निर्गुणी, छेनी निराकारी, वा, वा। छेनी सगुणी, छेनी शाकाहारी। वा, वा, वा। म्हणजे कुणसे देशेती आवे छ? कुणसे देशेती? गगन पर। वा भाई वा। ए 14 भुवनेरे ऊपर। बाबे। त्रिकुटी शिखरे पर। गगन पर है। गगन पर है। ए छेनी आकार, छेनी उकार। हा, हा, हा। ए छेनी मकार, छेनी चंद्रकार, गगन पर। हा, बोल, गगन पर। ए छेनी आकार, छेनी उकार। वा भाई वा, भाई वा। छेनी मकार, छेनी चंद्रकार, गगन पर। गगन पर। आहा। अवधूत महाराज। हा। सांभाळ भजन। वा, वा, वा। छेनी आकार, छेनी उकार, शाबास। छेनी मकार, छेनी चंद्रकार। हा, हा। आकार, उकार, मकार, वा, चंद्रकार, वोमेर उत्पत्ति हुई, प्यारे भाइयो। पण आप जो क दे दिया छ। हा। ए अनाथाय हुगे रे माई। हा। कोटी सूर्यारो तेज पडोनी गगने पारा। बोल। हा, देखो, पछी ये एमई केमई छेनी, हा। आकार उकार मकार चंद्रकार एम छेनी, छेनी। 14 भुवने एम छेनी, छेनी। त्रिकुटी शिखरेर ऊंच। ई महाराज। कोटी सूर्यार तेज फिको पडो होत, हा। वोते ती जीव आयो, वोते ती। जीव आयो। गगन पारा। वाह भाई वाह। ए मरिया गुणिया से खकाविया। हा भैया। ए परमा विष्णु सदा शिव गगने पारा। जीव कते ती आयच? के दिने काई? हा। आकार उकार मकार एम के दो, हा। ओमेर उत्पत्ति। वा, वा। पण शून्य, हा, शून्य। हा। तेज कोटी सूर्यारो तेज। हा। हा? वरो स्वरूप आपणेन मळो हे छ। वा, वा, वा। पण जीव शुद्ध सत्व, हा। शुद्ध सत्व शून्य माईती, हा। अनंत योगे माईती जीव आहे छ। वा, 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 वा। कोनी काई? हा। तू केरो ना मालीची रे, नामा कना लगीची रे। केरो ना मालीची रे, नामा कना लगीची रे। ए तू केरो ना मालीची रे, नामा कना लगीची रे। वाह भाई वाह। ए चारी वेदा देख ढूंढन। वाह भाई वाह, वाह। कोनी ओ नामेरो बंधन। हा। तू केरो ना मालीची रे। हा, केरो नाम। हा, हा। चार वेद देखे। हा। चार वेद निर्माण हुए, वाह, वाह। पण वो नाम देखे, नाम लाभो कोनी प्यारे भाइयो। हाँ भाई। वो तू किसका नाम लेता रे, वो नाम निकले में नहीं आता। नहीं आता। ये असो एक नाम छ। हाँ। तू केरो नाम रे जी रे। हाँ। ए तो शास्त्र 18 पुराण। ओरी माई देखे ढूंढन, वरो भेद करा जाणी रे। ए तो शास्त्र 18 पुराण। सारी ओळी मा देखे ढूंढन, वरो तर्क करा जाणी रे। ए केरो गदा पाता हरि भजन मा। ए गानेरो नाम भरो ओळी मा। पुण्यान कते दिन आई रे। प्यारे भाइयो, असो एक नाम पहिले ओळी केरो छ गणेरो, पण एरे ऊपर वरो नाम छ। अजून नाम आपणे वळकेम कोनी आरो। अरे एक गहू प्रकार बहु। एके जागेप सूर्य बेटो छ, हा। और एक किरण सदरूप आपणे छ। वा, वा। कोनी चारी प्रांतेरे माई, हा। स्वरूप भगवानेरो छ। जीव घर कतेती आवे छ, शुद्ध सत्व अनंत योगेती आवे छ। हा। ये भजने पर हमारे नाम छ। हा? डॉक्टर सुखदेव राठोड। डॉक्टर? सुखदेव राठोड। हा, सुखदेव राठोड भिया सामुती 51 रुपया मळे छ। उपय हमारो गोटूराम महाराज, एरे सामुती 21 रुपया मळे। हाक मारू या रे दरबारे बारे। आहो, आहो।